सकय। नारी के बारे में तो पढ़े हंव मैं हा, नारी अगर चाहे तो दुनिया के सृजन कर सकथे, नारी अगर चाहे तो दुनिया के प्रलय कर सकथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हो गे। तो सज्जनों, ये दे नारी कहत कहत, ये बिचारी शब्द लिखाय हे रामायण में, जीभ के बारे में, जीभ के बारे में। सुनहु पवन सुत रहनी हमारी। हनुमान जी पूछिस, "ते कइसे रहिथस विभीषण लंका म?" त विभीषण कथे, "32 ठन दांत के बीच में जीभ ह रहिथे बिचारी ह, तइसने महूं रहिथंव।" ते वो बिचारी हो, हिंदी में दे ना, बिचारी गा, जतका लाठी निकलथे, तब ले निकलथे, एकरे नाम से निकलथे। सही बात। हाथ गोड़ ल भगवान दू ठन दे, कान घलो दू ठन हे, ये जबड़ा घलो ह दू ठन हे, नासिका द्वार दू ठन हे, आँखी दू ठन हे, हो गे, लेकिन जीभ भर एके ठन हे, एके ठन जीभ म अतका तहलका मच जाथे। महाभारत कामा होय हे, अंधे का बेटा अंधा होता है। तो कामा बोले हो? जीभे म बोले हे ना द्रौपदी हे। कभी कानों से सुनी थी, आज आंखों से देख रही हूँ। सखी, ये बात बिल्कुल सत्य है क्या? तो अंधे का बेटा अंधा होता है। इही म महाभारत होइस सियान। ओतके चंडी बोलती माता राम, हाँ। तो का होती? हमर कहे का होवत हे? वो तो होना रहिस हे। आय तो ना होनी तो होके रहे, अनहोनी ना होय। रहो भरोसे राम के, लाभ कान के सोय। जय रामचंद्र की जय। ये है, ओ बिचारी शब्द ल पढ़थंव त मोला भारी विचित्र लगथे। तुलसीदास जी ह ये जीभ ल बिचारी लिखे, त अतेक मन बिचारी हो गे। जतका गारी गल्ला देथे आदमी ह, बीच में देथे। अच्छा, भात साग ला साने उने कुछ नहीं हे, जीभ ह, ये सानथे, सान सान के ढनानथे, हैं, सिद्धो मुँह पाथे, अब सरी सवाद ल पाथे, नून थोकन कम हे हो, अब ये नहीं कम पाए, हाँ कम पाए हाथ। पहिली संपर्क ही करथे। त ए ह तो जान दिस गा, वो कतका मीठ हे, कतका नून हे, कतका मिर्चा हे, धन हरदी जादा, काहीं नहीं कम पाए। लखन श्री रामचंद्र की जय। चिटपोट नहीं करत तेने। अइसे वो चटकार चटकार के सीधो खाम का लागत हे। जय। तेन ल बिचारी लिखे तुलसीदास जी। तो बिचारी किसे? जब दू झन झगरा होथे, तो इही जिभिया के माध्यम से झगरा होथे सियान। अउ झगरा जब इतना बढ़ जाथे, इतना बढ़ जाथे, तो इहू घले लाठी निकल जाथे, तबल निकल जाथे, तलवार निकल जाथे, इहू घले लाठी, तबल, तलवार निकल जाथे। अउ जब लाठी दू हाथ परे ल धरथे ना, एक दूसर के ऊपर में, ओतके बेर जीभ सुट ले भीतरी आ जाथे, ओतके बेर जीभ बाहिर, ओतके बेर अपन ओती नहीं जानन बाबा हम। ओती ला तुम जाना तुहर। हाँ, लखन श्री रामचंद्र की जय। एकर सेती ये जीभ ला बिचारी लिखे तुलसीदास जी ह सियान। हाँ, जतका झगरा के जरिए तो जीभ हरे, ठीक है। दू झन कोंदा झगरा होवत हे, वो देखे के ओला उही मन समझे भाई, कोंदा मन, कोंदा मन समझे, ओ काय कहाथे, ये काय कहाथे, ते देखइया ना, बस आनंद भर लेवत रहे, समझत नहीं। नौले रामायण में गे रहंव, दूनों सूरदास मन भोजनालय में झगरा होवत रहे। ये जने कोन टान में, जनो कोन टान में। ये ओला कहाथे, "आओ मैं।" बैठे बैठे सुनो, पता क्या बोल रहा। ये ओला नहीं देखत हे, वो एला नहीं देखत हे। अब आओ, कहाथे, बात इधर बढ़ा जाथे, बात इधर बढ़ा जाथे। बहुत विचित्र स्थिति सज्जनों। जीभ ह बिचारी हे, अउ जीभ म का हे? जीभ म चमड़ा घलो नहीं हे, ये कोई अलग तत्व के बने हे। शरीर के हर हिस्सा से जीभ ह सबसे अलग हे। ये जीभ म हड्डी नहीं हे, हो गे? जीभ म हड्डी नहीं हे, जीभ ह नरम हे कहिथे गा। हाँ, अच्छा कलाकार बढ़िया गाथे, बढ़िया गाथे, जब बोलही सुनबे तो ना। कभी सही नहीं सकबे, हैं? तो इही मुंह ले अमृत घलो निकलथे सियान, अउ इही मुंह ले जहर घलो निकलथे। काबर समुद्र से ही अमृत निकले हे, तो उही समुद्र से जहर घलो निकले, ठीक? लखन श्री रामचंद्र की जय। भले जीभ म हड्डी नहीं हे, अच्छा, ताकत कामा रहिथे गा? तो ताकत मांस म थोड़ी रहिथे, ताकत हड्डी म रहिथे। हाँ, मोठ देख के डरबे झन, अउ पातर देख के लड़बे झन, धोखा खा जाबे, काबर पातरे सीता में ज्यादा ताकत रहिथे, है ना? हाँ, भले ओकर नस नस दिखत हे, फेर ओकर परी तोर नस फूल गई। हैं? त ताकत रहिथे हड्डी में, त जीभ में तो हड्डी नहीं है, त एमा ताकत कतका है? बिना ही हड्डी के जीभ में इतना ताकत है जीभ में, तो हड्डी तोड़वाए के ताकत एमा है। लखन श्री रामचंद्र की जय। एक झन दांत पीरा म मरत रहय, त कहे झले दांत पीरा म मरत रहय, त भतीजा कथे, "चल तो तोर फटफटी में रे, दांत तोड़वाहूं रे।" गिस हॉस्पिटल में, डॉक्टर ल कथे, "डॉक्टर साहब, दांत तोड़वाना है," कथे। "हाँ, चलो ठीक है।" तो सूजी लगाए लगही पहली, वो मेला शून्य करे लगही। "जिंदगी में सूजी नहीं लगाए, तो पाँव पर सूजी मत हो गई, सूजी मत लगा, अउ कहीं दवा वो है कर।" वो ये दांत पीरा वाला। तो डॉक्टर कथे, "त पीथस?" वो पूछिस डॉक्टर, "पीथस?" तो खुश होके मरीज, "हाँ, मंगवा ले तो।" वही कहा डॉक्टर, "मंगवा ले तो आधा आधा पी ले।" ओकर दांते टोरे बर डॉक्टर साहब मंगवाइस गा अउ सब लोग वही दे दिस। सुधे रहा। मैं औजार ला लावत हंव अइसे। औजार ला लावत के डॉक्टर भीतरी में चल दिस, जब तक एक नशा चढ़ गे। अउ सोच रहा थे उठ के बैठ गे। भतीजा पूछिस, "हमन कहाँ आ गए? हमन तो सुहेला मन गो। यहाँ काबर आए हैं?" कहीं के दांत तोड़ो हम लोग। मैं कहे, "वो दांत कोन तोड़ही रे?" देख, वो नकल गे। "वो दांत कोन तोड़ही?" "डॉक्टर ह तोड़ही गो।" बुला के लो। मैं देखा ना, दांत है वो दांत। लखन श्री रामचंद्र की जय। अब बोलत काम है। इतना शक्ति कमा जी। लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, आरती उरती घलो सब बनवा दो। 8:45। 8:45 है तो 3-3 घंटा हो गया, कहाँ पता चलत हे? 10 बजे। 9 बजे का और होगा। हम गाने गाना गा दूँ। अभय चिरंजीव हमर अभय और मोक्ष साहू, आप दोनों की तरफ से 20 रुपया। गायत्री कंस्ट्रक्शन एवं मनीष मेडिकल स्टोर्स, आपके तरफ ले 21 रुपया, दिनेश सेन जी के तरफ ले 21 रुपया और गुप्त दान 21 रुपया। निर्जल साहू, जेकर जन्मदिन की बधाई है ना, मानस मंडली ला 21 रुपये सप्रेम में समर्पित। निर्जल साहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना, साधुवाद, धन्यवाद। सतत भगवान जीवन के हर ऊंचाई में आप ला अग्रसर रखे। और दो लाइन आपके नाम से बोल देता हूँ। देखो शत शरदों की शोभा, सौ बसंत के हर्ष, मात पिता के नयन के तारे, तुम जियो सुखी 100 वर्ष। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। अभिमान नहीं करिस। अभिमान माने पतन के कारण और पतन माने नीचे गिरना। और यही सब परिणाम स्वरूप हनुमान जी महाराज ह मातेश्वरी जगत जननी सीता जी के साक्षात दर्शन पाए हे। सीता जी भर के दर्शन नहीं पाए, माने राम ह ज्ञान हे तो ज्ञान ल घलो पहिली पा गे रिहिसे हो। वैराग्य के रूप में लक्ष्मण हरे तो उहू ल पा गे रिहिसे, ठीक है। सुग्रीव के तो सेवा में हवच हो, ये सूर्य नारायण के बेटा है। सूर्य नारायण के बेटा सुग्रीव हरे, इंद्र के बेटा बाली है, ठीक। अब तीनों प्रकार के माया, तो तीनों प्रकार के माया घलो पराजित करे हे। सुरसा के तरफ ले वह आशीर्वाद पाए हे। अभी जेन काम करे जात हे, तो काम ल करबे हे, अउ भविष्य में जतका राम के कार्य हे, सब ल तहीं करबे के हे। राम काज सब करिहो, सब काम हो जात हे, तेने भर नहीं। हो गे? लंकनी पहिली गारी गल्ला दिस हनुमान जी ला, जानिस नहीं मरम सट मोरा। लेकिन जब हनुमान जी के वास्तविक दर्शन करिस, रक्त जब निकल गे शरीर से, अब रक्त निकल गे तो अब का हो गे? तो विरक्त हो गे। ठीक, हमन आसक्ति में जियत हन, हमन राग में जियत हन, हमन कहीं न कहीं, कहीं न कहीं चिपके हन। तन भले इहाँ हे फरहदा में, लेकिन कोनो न कोनो बेरा मन ह घर तरफ चल देथे। लोग लइका मन खाइन धन नहीं, गाय गरवा ल बांधिन धन नहीं, पैरा भूसा लइन धन नहीं। ठीक है, ये ह आसक्ति है, और आसक्ति माने चिपकना, और विरक्ति माने बिल्कुल अलग थलग रहना। तो सज्जनों, लंकनी हे तेन ह हनुमान जी के वास्तविक स्वरूप कब पाइस? जब रक्त निकल के विरक्त हो गे, और तब हनुमान जी ला आशीर्वाद दे कि अब तोला लंका में कोई रोक टोक करने वाला या करने वाली कोई नहीं मिले। तो राम ला अपन हृदय में धारण कर ले और लंका में जा प्रवेश कर ले, अइसे कहाथे। देख, लंकनी हे, जनम सत्संग नहीं करे तेन, हैं? विचित्र बात है ना। तात स्वर्ग अपवर्ग सुख, स्वर्ग और अपवर्ग, ये अइसे आय, पवर्ग और अपवर्ग, वैध और अवैध। तो वैध ह कानूनन जायज माने जाथे और अवैध ह कानून के खिलाफ माने जाथे। ठीक है, उसने पवर्ग और अपवर्ग, तो दोहा में भी लिखा है, तात स्वर्ग अपवर्ग सुख। तो पवर्ग में का आथे? तोला सबो झन पढ़े हैं, प फ ब भ म, हो गे। य र ल व स ष अ ह, अक्षर तरह ने, ट ठ ग ढ, है ना, त थ ब भ म, अइसे होथे नहीं? तो प वर्ग में प फ ब भ म पांच ठन आथे। तो प के अर्थ का होथे? पतन। स्वर्ग में पतन के भी डर हे। भ, तो भय घलो हे, का दे राजेंद्र सुशील रहिथे? नहीं रहय, वो डर ह घेरे रहिथे गा। हाँ? फ, फल की इच्छा, हाँ, ये काम करूँ तो इतना मिलही, वो काम करूँ तो इतना मिलही, उहाँ जाहूँ तो हाथी पाहूँ, उहाँ जाहूँ तो घोड़ा पाहूँ, ये फल की इच्छा है। हो गे? ब, तो बंधन के भी भय है देवलोक में, स्वर्ग में बंधन। मेघनाथ 8 दिन ओला किडनैप करके राखे रिहिसे रावण लगा। ये इंद्र मेघनाथ लंका में, वो बता, 33 करोड़ देवी देवता मन के ओहा राजाधिराज हे, परी मन के सरताज हे, 100 अश्वमेध यज्ञ निर्विघ्न रूप से संपन्न करे हे, अब तब ओकर सिलेक्शन हो, अब फेर ओकर ताजपोशी होय अमरावती में, देवलोक में। तेन ला हथकड़ी लगा के मेघनाथ 8 दिन ले लंका में रखे रिहिसे। तो बंधन के घलो डर हे स्वर्ग में, ठीक है। प फ ब भ, भय घलो हे। अउ म, हाँ, तो मरबे घलो। सही बात है। प फ ब भ म, ये पांच ठन हे सियान स्वर्ग में, लेकिन सत्संग में ये पांचों ठन ह नहीं, ये ओकर भाव है। लखन श्री रामचंद्र की जय। तो ऐसे सत्संग में बैठबे ना और सुनबे बैठ के, तब ये सब अर्थ समझ में आथे। नहीं तो सल्लाघाट ठीक है, अलग होथे वो दोहा के, है ना? जहां तक मरे वाले बात है, तो ये तो सब झन जानत हो सियान, लाठी के मार भर मार नो हे, ओकर ले ज्यादा बात के मार ह लगथे, है ना? टंगिया बसुला म कटाथे, तेन ह मिटा जाथे, लेकिन जुबान में ककरो दिल ल कहूं, हाँ, छेद दिस, यहाँ की जिंदगी में वो घाव कभी भरबे नहीं करे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ हमन मृत्यु लोक वाले मन, हमन तो अब मरतेच हन, मरतेच हन। अउ सब बढ़िया बढ़िया कका, बढ़िया बढ़िया रे, धान में जाए नहीं है, मरत हो। हफ्ता भर होगे चक्कर काटत, हफ्ता भर होगे चक्कर काटत, लटपट में बोरा मिले। अब वो बेचा गे तो पैसा नहीं मिले, पैसा मिल गे तो ओकर बोनस नहीं मिले, तो मरते तो हन सियान, नहीं मरत हन गा, हैं? मैं सुनता हूँ, मोला बताथे गाँव वाले मन, हमन गोदी कमाए हन, 3 साल हो गए आज ले। नहीं मिले। मैं कहेंव, तोरो सने दिन जाय। गोसा हे, तेकर सेती। हमर घर को जावा तो मैं थोरे दूर देवा। त ओइसने बोलिस न कका, त एक झन मैं बताएंव, त ते जाथस तेन का काम हे? रोजगार गारंटी से की जो, रोजगार गारंटी, तब मैं हम टीकाकार, मैं अपन ढंग से रहिथंव। तो रोजगार गारंटी काला कहे जाथे? रोजगार की गारंटी है, पगार की गारंटी नहीं है। हाँ, इनके बाल के खाल निकाल सकता है होगा। सियावर रामचंद्र की जय। हमर मनीष साहू जी के तरफ ले 21 रुपया अउ हमर पवन अउ करण ध्रुव जी के तरफ ले 20 रुपया, सप्रेम भेंट समर्पित। 21 रुपया गुप्तदान भगवत चरण में। भगवान अन्न धन धान्य से जीवन परिपूरित रखे, लखन श्री रामचंद्र की। अउ हनुमान जी महाराज काम कर लिस, ये दे उठबो त हमन भोजन करबो। त काम होए के बाद भोजन करना चाहिए। परम श्रद्धेय गुरुदेव श्री राम शर्मा आचार्य के लेख में पढ़े हमें, जीवन में अगर आगे बढ़ना है बेटे, तो एक काम करना क्या, जब तक भूख न लगे भोजन मत करना। एक लाइन पढ़े हम, दिमाग में सेट हो गो सब। अउ कतको पढ़त हंव तेन ह दिमाग में नहीं है, लेकिन वो शब्द मोर दिमाग में सेट हो गए कि जीवन में आगे बढ़ना है तो पहले भजन करो, बाद में भोजन करो। जब तक भूख ना लगे तब तक भोजन मत करो। नानमुन बात है। तो बड़े बड़े महान आत्मा मन के एके लाइन में बहुत अकन बात रहिथे, ओमन थोकन में बहुत अकन ला दर्शा देथे, हमन बहुत अकन समय में थोके कन ला घलो नहीं दर्शा सकत। ये अंतर है जी। हो गए? तो जब हनुमान जी महाराज सब काम ल कर डरिस, भक्त विभीषण ल पा गए अउ भक्त के माध्यम से भक्ति रूपी माता सीता ल पा गए अउ सीता माता जी के माध्यम से अमोघ वरदान ल पा गए। ठीक है, जइसना वरदान के कभी कल्पना नहीं कर रहिथे, तइसना वरदान माता सीता ओला दे हे, तैं अजर हो जा, माने जर बुखार तोला झन आवे। अ ल निकाल दे गा, अजर म के अ ल निकाल दे, त का बांच गे? जर। ओकरे लगे बुखार। ते आथे कबे मन, पहली सर्दी धरथे, सर्दी लेके खांसी, अउ खांसी लेके बुखार। ओकरे सेती डॉक्टर साहब मन कहिथे, तीन खुराक धर। काबर? तीन ठन तोर सपेट हे, त तीन ठन तैं सपेट। आय तो नो, 3 दिन ले खा अउ तीन टाइम खा, त ये दिन बेरा। वही रुचि ल बता, है तो नो? त तोर तीर में जर बुखार घलो, सर्दी खांसी निमोनिया, कोई झन अमर घलो हो जाते हैं, है ना? गुण के निधान हो जा, भगवान राम ल प्राण के समान प्यारा हो जा। तैं राम ऊपर प्रेम कर चाहे झन कर हनुमान, लेकिन राम तोर ऊपर प्रेम करही। इतना हम माता सीता ला आशीर्वाद दे हे, अउ तब हनुमान जी जगह गदगद हो हे, अउ उही दिन बोले हे कि अब कृत कृत्य भयउ मैं माता, आशीष तव अमोघ विख्याता। आज मैं कृत कृत्य हो गे माँ, आज कृत कृत्य हो गे। काबर? तो मैं तो जब ले जन्म ले हूँ माता अंजनी के कोख ले, मैं उही दिन के अजर घलो हूँ, अमर घलो हूँ, अउ ज्ञान के निधान घलो हूँ। काबर सूर्य नारायण मोर गुरु हे, है ना? ओकर सामने में पढ़े हूँ, बहुत रफ्तार में पढ़े हूँ, रफ्तार में चले घलो हूँ अउ रफ्तार में पढ़े घलो हूँ। ठीक है, तो मैं ज्ञान के निधान घलो हूँ, माने अतका अचल संपत्ति रिहिस मोर करा, लेकिन वो संपत्ति के रखवार कोई नहीं रहिसे। अते भगवान राम ला मोर रखवार बना दे, तब राम जाने ओकर काम जाने। मोर सर्दी आही तो बात ओकरे ऊपर जाही। ठीक है भाई, ते घर के जिम्मेदारी एक झन सौंप दे, चाबी घलो दे दे, चाबी घर द्वार तोरे बाबू, हम चारों धाम घूम के आवत हन। एक ठन बहरी घलो कहूँ, हाँ, बहरी कहूँ गवाही, एक ठन दतकला में लकड़ी कहूँ एती तेती होही, हाँ, तो ते जान रहा। तो अतका बर लकड़ी घलो अंते तंते होही, तो बात काकर ऊपर आही? तो रखवार ऊपर आही, आही नहीं आही? तो राम ले रखवार बना दिस माता सीता ह हनुमान जी के, अउ तब कहिस हनुमान जी ह, मैं प्रेम करंव चाहे झन करंव राम ऊपर, लेकिन प्रभु राम मोर ऊपर प्रेम करही। अउ तैं तो प्रेम करथस के माँ, अउ तेकर सेती मोला इतना सुंदर आशीर्वाद दे। तो आज मैं कृत कृत्य हो गया। लगन से रामचंद्र की जय। अरे कृतार्थ शब्द ला हमन अपन गांव में चलावत रहिथन। हाँ, हमर गांव में नवधा रामायण होथे त मैं संचालन नहीं करंव, मैं सीधा मंच में बैठ के गाथंव, बजाथंव, टीका करथंव, संचालन ये करथे हमर गुरु जी। हाँ, माने, अउ संचालन में एक झन के सबके बात हे। जब टोली ला मंच से विदा देना हे, आगामी टोली ला मंच प्रदान करना हे, त उही जगह सुनथंव मैं, प्राय प्राय सब गांव सुनथंव, चलथे, ओसने चलाए लागथे। मंचस्थ मानस परिवार टेकारी वालों ने अपनी अमूल्य वाणी के द्वारा भगवत भजन, भगवत कथा श्रवण कराए और श्रवण करा करके हम समस्त ग्रामवासी को कृतार्थ किए। उन्हें भी हम कृतार्थ किए। अब यहीं पे आपको हम ससम्मान मंच से विदा देते हैं। आगामी, है ना, रोहांसी वाले सज्जनों से निवेदन है, आए और भगवत कथा सुना करके हम सबको कृतार्थ करें। फिर करेंगे। ऐसे करो ना। करे तो। जब टेकारी वाला तो थोड़ा कृतार्थ कर ही करे। मैं शब्द बहुत गौर करता हूँ, काका, ये कोनो अपराध नहीं। ठीक है, तो हमन बेटे कोनो भाग लगा लोगे। टेकारी वालों ने हम सबको, समस्त ग्रामवासियों को कथा श्रवण कराए और कृतार्थ किए, तो हो तो कितना कृतार्थ से रोना वाले। अब फिर काय बोलत काले वाले, हम ससम्मान मंच से विदा देते हैं और आगामी मानस मंडली के रूप में रोहांसी वालों से निवेदन करते हैं, आए और भगवत भजन सुनाएं और हम समस्त ग्रामवासियों को कृतार्थ करें। तो एकर से पता ये चलथे कि आज तक कृतार्थ न होय। न होवत। ठीक है, अब इतने कृतार्थ तो हो गए, तो कदे घरे कहूँ पहुंच गए। ये डारा कृतार्थ नहीं होय। हनुमान जी महाराज गदगद हृदय से कहिस कि आज मैं कृतार्थ हो गेंव माँ, और फिर हनुमान जी निवेदन करिस, माँ, मोला भूख लागत हे। देख, महतारी देखिस तब बेटा भूख लागत हे। आज भी हमर गांव देहात में, हमर घर में बेटा देखथे महतारी तब कहिथे, माँ, महूँ खाहूँ। ठीक है, मैं दूध भात खाहूँ, मैं दाल भात खाहूँ, लाल भाजी तो नहीं खाहूँ, भात ललिया जाथे। वो घर के लइका मन लाल भाजी नहीं खाय, मैं कुछ नहीं खाहूँ मन। भाई, अपन रुचि भोजन पर रुचि। अउ ललिया जाथे, ललिया जाथे भात के, लाल भाजी नहीं खाहूँ, नहीं खाहूँ। मैं बहुत खाता हूँ। तो भाई, अपन रुचि भोजन का, पर रुचि सिंगार। जेन सुहाथे तेन मन खाथे, ओमा जबरन मोला दबाव डालना उचित नहीं। नहीं। ठीक। तो महतारी ल देखिस, अब हनुमान जी ल भूख काबर लगत हे, त एके ठन कारण से नहीं लगत हे। महतारी ल देखथे लइका, तब भूख लागथे। कतको खाए रहिथे लइका, कई खजेना भात बासी, दादा दादी करा, काका काकी करा, लेकिन जब माँ ल देखथे, जन्मदात्री माँ ल देखथे, तो भूख काबर लागथे? तो पेट से ही संबंधित वो बालक हे। ठीक है, 9 महीना माँ के कोख में रहे हो, एक ठन ले शरीर ह दू ठन होय। एकर सेती महतारी, आज भी मोर महतारी कहिथे, खा डरे गा, अइसे पूछथे मोला। तो ये शब्द काबर निकलथे माँ के मुंह ले? तो पेट से ही संबंधित हे लइका, बेटी हो चाहे बेटा हो। तो जब माँ पूछत हे, बेटा खा डरे, कतका बेर आएगा, अइसे घलो पूछथे मोला। निकलथंव घर ले, तो ओतका बेर पूछथे, कति घर जात हव? ये पूछथे, ठीक? तो जब माँ पूछत हे कि खा डरे, तो बेटा के भी फर्ज बनथे, तहूँ एक बार खा, पूछ ले दाई, खाए धन नहीं खाए, ठीक है? अगर मंच में बात ला मैं बोलत हूँ और घर में कहूँ दाई, कहूँ यही शब्द नहीं बोलत हूँ, तो यही मोर रामायण को ही है। मोर भगवान जानथे, पूछता हूँ धन नहीं पूछता हूँ। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। यहाँ से संबंधित हे सज्जनों, इहें तो रहे माँ के कोख में 9 महीना, तब एकरे ख्याल ज्यादा करथे हो। अब अपन पेट ला मार के ओहर औलाद बर टुकड़ा बचा के राखे रहिथे गा, हैं? अपन निवाला ल बचा के रखे रहिथे, कच्चा में अपन सुते रहिथे, लेकिन लइका ल सुक्खा में सुताए रहिथे। ओला सर्दी खांसी झन आवय, काबर औलाद जब दुख पाथे, त ओकर ले ज्यादा महतारी दुख पाथे। आगी में लइका के हाथ जरथे, त महतारी करेजा में फोरा पड़थे, इतना अंतर पड़थे। ठीक है, लखन श्री रामचंद्र की जय। तो माँ ल देखत हे तब भूख लागत हे, सरी काम बुता ल कर डरे हे तेकर सेती भूख लागत हे, अउ लंबा सफर तय करके गए हे तेकर सेती भूख लागत हे। अउ मणिक मुंदरी ओकर मुंह म रिहिसे हनुमान जी के, जतका बेर मणिक मुंदरी मुंह म रिहिसे, ततका बेर ओकर भूख प्यास नहीं रहिथे, बम्बई मिठाई काम करत रहिस हो, हाँ, पिपरमेंट के काम करत रहिस। हो गे? त वो मनी पूंजी घलो मुंह ले निकल गे, अब फांय फांय टोटा सुखावत हे, मुंह चप चप करत हे। एकर सेती भूख लगत हे, अउ काबर भूख लगत हे? त खाय खाय जिनिस ला आगू म देखत हे। ठीक हे, खाय खाय जिनिस लगा, फल फल नहीं ले, एकर सेती भूख लागत हे। अउ कतेकन कारण ला बताओं, फिर कोनो दिन आबो, फिर घनी आबो। ठीक हे, चलो एक गीत गा देता हूँ भगवान के। माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। आज्ञा तेरी माता मेरी, आज्ञा तेरी अनुमत के लिए क्या है? आज्ञा तेरी, आज्ञा तेरी अनुमत के लिए क्या है? फल खाने को मन मेरा रह रह के मचलता है। ओ माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। माँ भूख लग रही है, फल सुंदर दिख रही है। देख बुद्धि बल निपुण कबीर, कहो दान की जाहु। देख बुद्धि बल निपुण कबीर, कहो दान की जाहु। रघुपति चरण हृदय धरि, तात मधुर फल खाहु। रघुपति चरण हृदय धरि, तात मधुर फल खाहु। हे मारुति, हे मारुति, हे मारुति, हे मारुति, हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। रहती है सदा रघुनंदन की आकार तुम्हारी आंखों में। हे मारुति, रहती है सदा रघुनंदन की आकार तुम्हारी आंखों में। हे मारुति, हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। सचमुच संकट मोचन हो, संकट मोचन हो। शंकर की तरह त्रिलोचन हो, त्रिलोचन हो। सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। सचमुच संकट मोचन हो, शंकर की तरह त्रिलोचन हो। जिस पर हो तुम्हारी कृपा, उसे कभी कष्ट न हो, कभी शोक न हो। कभी कष्ट न हो, कभी शोक न हो, कभी कष्ट न हो, कभी शोक न हो। चिंता को जो काट के रख दे वो, चिंता को जो काट के रख दे वो, तलवार तुम्हारी आंखों में। हे मारुति, हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। हे मारुति, सारी राम कथा का सार तुम्हारी आंखों में। जय जय बजरंग बली, जय बजरंग बली। से बोल पवन पुत्र हनुमान की जय, जगत माता पार्वती की जय। सियाने मन के शब्द हे सज्जनों, दिनमान ला भगवान ह काम करे बर बनाए हे अउ रतिहा कन ला आराम करे बर बनाए हे। हाड़ा मांस के शरीर हे, नाम के नाम हो जाए, काम के काम हो जाए, राम के राम हो जाए, अउ एकाध कनी एक बात। दूसरी बात, खाना खाए तो प्यास रहे अउ कथा सुने तो जियत भर राम कथा सुने के आस रहे। तीसरी बात, शंकर भगवान बोले माता पार्वती करा, राम की कथा अगाध हे पार्वती, एला करोड़ों जनम में नहीं कहे जा सके। जब करोड़ों जनम में नहीं कहे जा सके तो एक दिन में कतेक ल कहे जा सके? का 7 दिन में भागवत होथे? सात जनम में नहीं हो। मेन मेन पॉइंट हे, ये तो बोलत हे, ठीक हे, जतका दूर हे कहाँ आतिस। लखन श्री रामचंद्र की जय। और जब भी हम यहाँ आए हैं तो आप सबके बहुत सुंदर भाव ही मिले हैं और ये सुंदर भाव सब दिन मिलत रहे, आप सबके आशीर्वाद मिलत रहे। अउ बोलथंव, अगर प्रेम ह ज्यादा नहीं होवय, प्रेम कहूँ नहीं बढ़े, तो कम से कम हमर प्रति तुम्हार प्रेम ह कम घलो, है ना सर? अइसने के अइसने रहे, ये बहुत अच्छा बात है सर। तो हनुमान जी महाराज अब कहि दिस माता सीता, त ले जा खा, ले जा खा। पहिली तो बोलिस, वो आशीर्वाद दे के बाद, वरदान दे के बाद बोलिस कि बड़े बड़े निशाचर मन हे बेटा, कइसे करबे ते ह? ओमन हजारों झन हे, तैं अकेला हस, कइसे करबे? हनुमान जी कथे, चिंता मत कर, मैं हिसाब लगा लूँ। मुगल मन से मैं निपट लूँ, आपको मैं ये निपटा कर लूँ। लखन श्री रामचंद्र की, हाँ। जय। तिन कर भय माता मोहि नाही। नाही। ओकर मोला कोई डर नहीं है। काबर डर नहीं है? तो तहीं तो कहि दे है, तैं अमर हो जा, तो कोन मार सके? ठीक है, तैं अमर हो जा कहि दे, तो अब मोला कोनो नहीं मार सके, चिंता मत कर माँ। ओकर बाद हनुमान जी ह 400 कोस के बगीचा हे, अब ये में ले माता सीता कहि दिस ले जा, तो गली पा जा खात हो ना थोरे, नो है, मने तो दूरी हम गए गा। हाँ, नाई चरण सिर पैठेउ पहागा। अउ पैठना माने ओतका बेर के हम घुसना, तो जब बगीचा में है, तो वो घुसना वाले शब्द काबर लिखा नहीं रामायण? माने हनुमान जी जानत रहिसे, अनेकों निशाचर हे, अनेकों रखवार हे, सैनिक हे, तो कोनो न कोनो तो मोला देखबे करही, फल खात नहीं देखही। अउ बेंदरा का स्वभाव? बेंदरा के स्वभाव हे फल खाना, डारी, पेड़ तोड़ना, उखाड़ना, ये बेंदरा के स्वभाव हे, ठीक हे। हमन मनुष्य, तो मनुष्य कइसना स्वभाव हे, तो हमन तो अपने स्वभाव बदलत हन गा। तब तो गाना बने, चांद न बदला, सूरज न बदला, न बदला आसमान, कितना बदल गया इंसान। नहीं, कइसना रहे बाबू आज, कइसना हो गए, हाँ, तो वही तो है, बदलाव। ठीक है? कोन घराना के लइका हे? कइसना दिन तो राजा पुरखा मन तो सियान मन आवत हे, कइसना रहे हो गए। ये जमाना में करोड़पति, आज देखा था करोड़पति। लखन श्री रामचंद्र की जय। ये तो है, सज्जनों, कोनो न कोनो रखवार मन तो मोला देखहीच हे, अउ देखही माने मोर विरोध करही ओमन, काबर रावण के बगीचा हे, रखवार मन तो ओकरे नमक खाथे, ठीक है? तो रखवार मन तो अपन जान के बाजी लगा के बगीचा ल बचाए के प्रयास करही, माने बिल्कुल ओ निशाचर अउ बानर के बीच में लड़ाई बिल्कुल फिक्स है। हड़कंप होना चाहिए। तो मान ले जाए निशाचर मन ला मैं मारहूं, तो निशाचर मन ला मैं मारहूं, तो मारहूं तो मोर मार के आवाज ह, मोर प्रहार के आवाज ह माता जी के कान तक के जाए। मारत रहूं मैं, मरत रही ओ मन ह, अउ दुख पाही ओ ह। मोर लइका पकड़ धरिन का मन ह, निशाचरे मन ह, कोन कर देवत का। तो सुख में रही माता जी, ये सुख में कहाँ रही? अशोक वृक्ष के नीचे में, वो दुख पाही हो, ठीक है। अरे फलाना जगह एक झन, आज दू झन लइका मन मोटरसाइकिल में रिहिस कथे गा, वो गिर गे कथे, स्लिप मारिस, तो गिर गे कथे, तो हमला डर हो जाथे, हमरे घर के लइका हे तो का होना, होथे कि नहीं होथे? होथे। बस कान में आवाज आना चाहिए कि दू झन लइका मोटरसाइकिल भिड़ा दिस हे, तो मेर का कथे, खपरी मेर गिर गे कथे। तो जतका मेर सुनत रहिथे, तेमा ले लगथे कि हमरे घर के लइका थोरे का, देख तो फोन लगा दो। कोनो दौड़त दौड़त चल देथे घटना स्थल में। जब घटना स्थल तक के जाथे, तो ओकर धड़कन के रफ्तार ह आसमान छूथे, ठीक है। और जब वहां जाके देखथे, ए, हम गई है, हमन कर्नाटक हो जाथे ना। तो यही स्थिति है ना, यही स्थिति है ना। ऐसे कि खम्मादी अउ गुफा के अंदर प्रवेश कर ली, मारपीट के आवाज हमर महतारी कान तक के झन गया। ठीक है, जब लंका में आगी लगइस, तो उहू जगह हनुमान जी निवेदन कर रहिस हे अग्निदेव से और पवन देव से, तुमन दोनों झन मितान हो, अग्निदेव पवन देव, पवन देव मोर ददा हे, अग्निदेव फुल ददा हे। तो तुम्हार से निवेदन है, तुमन यही एरिया में रहू, रावण के एरिया में, रावण के इलाका में, बगीचे डहर तुमन जाबे झन करू। काबर माता जी तो बहुत दुखित देखे हों, कृश तन शीश जटा एक बेनी। शरीर सुखा के ओकर कांटा हो गे माता राम के। तो तुमन दोनों झन उधर, हाँ, जाबे झन करू, बगीचा के एक ठन पत्ता घलो ला, हाँ, झमाना नहीं चाहिए, कुमलाना नहीं चाहिए, ठीक है। ये निवेदन हनुमान जी करिस अग्नि देवता से। जेन हनुमान जी बचपन में सूर्य नारायण ला अपन मुंह में रख ले रिहिस, ठीक है। अउ अग्नि से ही जेकर जन्म होए, अग्नि से ही अग्नि देवता, अउ द्वारा प्रसाद, प्रसाद से ही चारों भाई के प्रागट्य, अउ वही प्रसाद से हनुमान जी के प्रागट्य। तो जेन अग्नि से जन्म ले हे, तो ओला आगी से काय डर लागे? नहीं लागे ना? नहीं लागे का? शेर ला दुनिया डराथे, लेकिन ओकर पीला नहीं डराथे। तो गणेश रामचंद्र की जय। ये बात है। अच्छा, जब भरभर भरभर बरत देखिस लंकापुरी ला, तो माता सीता निवेदन करिस अग्निदेव से, लइका अकेला हे पवन देव, हनुमान जी अकेला हे, अउ देखत हो तो आगी भरभर भरभर बरत हे, लंके भर ह बरय, मोर हनुमान जी के शरीर में एक ठन नानचक फोरा घलो झन परे। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। एकर सेती सियान, न तो विभीषण के घर जले हे, न अशोक वाटिका के एक ठन पत्ता जले, पेड़ ला तो छोड़, एक ठन पत्ता नहीं जले। तो कारण का हे? बगीचा काबर नहीं जलिस? अरे, कोई कहीं छमाए तो नहीं गा, हैं? जब चल ठीक है, बगीचा अलग में है, तेकर सेती नहीं जमाई। तो विभीषण के घर ह तो लग में है, हैं? लपट में है। ओकर एक आठ गंड़ेरी ह करिया रहितिस। ओकरो घर बांच गे। एक विभीषण कर गृह नाही। भाई लिखा है। तो कारण ये है सज्जनों, राम कथा दोनों जगह होय। एक तो विभीषण के भवन में राम कथा होय, कहने वाला हनुमान जी, सुनने वाला भक्त विभीषण जी। एकर सेती ओकर घर बांच गे, विभीषण बांच गे, अउ अशोक वाटिका में राम कथा होय, तो माता सीता सुने हे, अउ अशोक वाटिका के जतका रुख राई हे, तेनो मन सुने हे। एकर सेती बगीचा बांच गे, हो गे। तो राम कथा में अतका ताकत हे सज्जनों, जेन सुनथे तेन उबर जथे, अउ नहीं सुने तेने भर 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 जथे, उबर जथे। बढ़िया हनुमान जी खात पियत हो तो खान पियन दो। हो वाला खान पियन दो। अब आटे वाला से, है ना? और बहुत सुंदर, बहुत सुंदर हमर आना, गाना बजाना सब सार्थक हो गे, ये महसूस होथे, है ना? अउ 3 घंटा तो माने काय के थोड़ा टारगेट सर है, 3 घंटा तो पता नहीं चले सर। एक आध भजन सुना दे, आरती खोल दे। वो तो सुनाऊं। एक ठन के रेट में सुना दूंगा। सुनाओ था। आदेश शिरोधार्य। 20 रुपया हमर मन्नू वर्मा जी के तरफ ले भगवान के श्री चरण कमल में श्रद्धा सुमन समर्पित। फल हे तो फल चघा दे, नहीं हे तो फूल चघा दे, फल भी नहीं हे, फूल भी नहीं हे तो तुलसी के पत्तल चघा दे, भगवान ओतके म तौला देथे। ठीक? अब तीनों म के काहीं नहीं, हमन कहाँ रामायण कवि, हमन कहाँ काहीं चघाथन, अगरबत्ती हे के जलाए, नरियर मढ़ाई ते नहीं हे के, मैं थोड़ा डाल नरियर धर के, रामायण वाला धर के आए, तो गाड़ी में थे चले, हो गे? एकर रहना बहुत जरूरी। ए रहिथे मोला 12 हाथी के ताकत रहिथे। हमन काहीं नहीं चढ़ावन, वो चढ़ाई हे तेने ले आ जाथे। हाँ, लेकिन एक बात हे सज्जनों, जेन दिन ले संतोष फोन करिस हे, हमर कका फोन करिस हे, उही दिन ले हमर मन ह भगवान के प्रति अउ फरहदा के प्रति लगे नहीं चाहिए। मैं कहीं भी रहे हूँ ये बीच में, है ना, लेकिन ध्यान हा अतका जरूरी हे। ये अउ सुरता देवाय रिहिस मोर करा अउ एकर करा। अउ देख तो का काजी कुजी के भुलावे झन। मैं दिन ल भले भुला जाता हूँ, मन से बैठे बैठे पूछे मार तो नहीं, नहीं, नहीं। तो मंगलवार की से तारीख वाला नहीं भुलाऊँ करता मैं। काबर एक महीना में एक ठन 20 तारीख तो अच्छे। लेकिन दिन हा चार मंगलवार पर जाते का, ये मंगल धन हो पाऊंगा। प्रणव परिक्रमा कर लो, निवेदन आप सब। प्रणव पवन कुमार बल बन पावक ज्ञान गंध, जासु हिलय अगाध, प्रभु बसहि राम सर चाप धर। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रण करकश राम राम, श्री राम राम शरणं भव राम राम। लखन सिया रामचंद्र की जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। हमर दिनेश सेन जी के तरफ ले 10 रुपया भगवत चरण में सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। मैं नाम लुहूँ तभो, नहीं लुहूँ तभो, वो तो भगवान के खाता में लिखा जाथे। कई जगह काहे के कर, मैं अपन धुन में कहत रहिथंव, गावत रहिथंव, बजावत रहिथंव, सब चढ़ा चढ़ा कर लेथे। पहली दीदी मन जगह नहीं, कोई जन के नाम नहीं लेना, है ना? अच्छा, ककरो नाम ला यहाँ से बोलना वो अच्छा बात है, और कोनो अपन नाम ला बताना घलो पसंद नहीं करे, ये अच्छा बात है, है ना? का नाम था, इसे पूछ पड़ता कोनो कोनो जगह में, का नाम नहीं लागे बेटा, बस, बस नहीं लागे। मैं स्पष्ट बोलता हूँ, भले तो नहीं लागे, नहीं तो नाम नहीं लागे। तो चढ़ गए। तो मैं भले नाम नहीं लूँ, लेकिन भगवान के खाता में नाम चढ़ गए। चढ़ गए। काबर चढ़ गए? आजकल जो भी जब ऑनलाइन चलत है, ठीक है, ऑनलाइन जारी है, पैसा कहीं भी निकल जाथे, एटीएम से निकल जाथे ना। हाँ, आधार कार्ड कहीं बन जाथे। आज आदमी के हाथ में ये साधन है, तो भगवान करा फिर दिव्य साधन है। ठीक, एक ही समय सज्जनों, आज डायरी भुला गए जी, दूसर डायरी में लिखत रहे। चलो, एक लाइन गा देता हूँ, अमर दिनेश गुरु जी के नाम से। वो पितर पाख में, तो पितर पाख में एको ठन गाना नहीं, ऐसे है तो पितर पाख में पितर मन के नाम से तो गीत बनाए रहे। करेगा, चल दी तीनों। कोनो जगह है? चल दी तीनों मन पितर है, तेकर नाम से गा दे, गा दो गुरु जी। हाँ, नहीं, ठीक है। और पितर पर्व में तो माता कौशल्या जी के, जिन माता कौशल्या के नाम से ओकर जन्मभूमि चंदखुरी में बहुत दिव्य आयोजन होथे सर। हाँ, हाँ, हाँ। और वो हम वाला सेलेक्ट करे पूरा समिति है। हाँ, हाँ। ये हमारे बहुत बड़े सौभाग्य की बात है। विशेष समय भी वहाँ हमन ला प्रदान किए जाते हैं और शासन के द्वारा बहुत वहाँ एक सुंदर कार्यक्रम जारी है। वास्तव में देखे के काबिल ये चंदखुरी है। तो वही दिन मोला, वो तारीख 18 सितंबर आय, 17 सितंबर हमर गंडई में रहे और 18 सितंबर के चंदखुरी में रहे, माता कौशल्या के नाम से। काबर ओकर जन्म तिथि नवमी है, एकर बेटा राम के जन्म तिथि नवमी है, ओकर बहू सीता के जन्म तिथि नवमी है, माता दुर्गा के तिथि है नवमी है। एकर सेती कौशल्या के मातृ नवमी, राम के राम नवमी, सीता के सीता नवमी और दुर्गा के ला दुर्गा नवमी। एकर नाम से जाने जाते हैं। इतना सुंदर भाव है ध्यान। तो पितर मन के नाम से एक आध दो लाइन लिखा हूं ऐसे। अगर सबके बारे में गाथा हूं रामायण तो ओकरो बारे में गाना चाहिए इसे। अच्छा, पितर मन ह देवता है, जैसे दाई ददा देवता है, तो पितर मन तो घलो देवता है, हैं? दाई ददा मन इहाँ के देवता है, तो पितर मन ह उहाँ के देवता है, ठीक? और पितर मन की वंदना करे तुलसीदास जी ह, देव दनुज नर नाग खग प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु सब सर्व। हो गए? कृपा करहु अब सर्व, जतका मैं वंदना करे हंव, सब कोई मोला आशीर्वाद दो। ओकर बाद फिर रामायण शुरू करे तुलसीदास जी महाराज। हो गए? सज्जनों, हमन जियत हन तो बताए ना, कोइलारी निवासी और फरादा निवासी, खैरी निवासी, तो जियत हन तब निवासी, और प्राण छूट गे ताले स्वर्गवासी। हो गए? शब्द में ही अर्थ छुपे हे। अब बिल्कुल ये शब्द मन से मैं बिल्कुल ओकर पीछे लगता हूँ कि ये शब्द के अर्थ का निकलथे। तो स्वर्ग में देवता मन रहिथे, जब देवता मन स्वर्ग में रहिथे तो स्वर्गवासी कोन हे? तो देवते ताय हो। और मरे के बाद ही वो देवता होय, जियत रहिस त मनखे रहिस। ठीक है, सियनहा कइसना हे, ऐसे कोनो पूछबे तो बताथे, बताने वाला है, वो तो कब के निकल गया, मर के। ये शब्द सुने नहीं थे, तो तुम्हारे बोले शब्द गलत बोला था। हाँ, फिर बिल्कुल टप्पा जगह बोलता हूँ, ये कलाकारी है। ठीक है, कितना प्यारा शब्द है, मर के हा देवता हो गए, सबके सुख दुख में आ जाओ, जाए बाबू, बड़ा सुंदर व्यवहार रहिसे। गांव भर के तरसिन ओकर बर, गांव भर के ओकर बर रोइन, ठीक है। तो भगवान ह लेगे के निकला? नहीं लेगे। नहीं लेगे। बने बने लेगथे। तो कहीं डाल का करही वो? कहीं डाल का करही लेके वो? बने आदमी की जरूरत। अब बने ले दुनिया पसंद करथे। सियान, मर के अगर देवता हो गए हो, हमर दाई ददा, तो हकीकत में वो देवलोक वासी हो गए, सतलोक वासी हो गए और स्वर्ग वासी हो गए। स्वर्ग में ही देवता रहिथे। और जियत के बारे में तुम्हें कितना भी आगे करो सर में है, जियत म तो झन पूछ गा, आदमी के झन के नाम सुनना नहीं पसंद करे थे। ए झन ककरो नाम ले परथे भीड़ में, तो बाजू वाले काय कहथे, काकर नाम ले सकते हैं, काकर नाम ले सकते हैं। आज के बाद मोर आगू में ओकर नाम, माने इतना वो कौन डिवीजन में भी समझ नहीं आ रहा। जेकर नाम ल भी आदमी सुनना पसंद नहीं करे। हाँ, ओकर शकल देखना तो बहुत दूर की बात। अउ सुनता सर में, वो तो आदमी घलो गिनती। पता नहीं कहाँ है, कौन ग्रेड में थे, वो आदमी गिनती नहीं। अउ सुनता, तुम तो जानवर से भी। तो अतेक मन काबर सुने के बोले, बूता कर सको ना। दुनिया एक है कि अच्छा है, अच्छा है, अच्छा है, बढ़िया है। ये बहुत सुंदर शब्द है ना। तुम तो जानवर से, सामने बोल देते, मुंह ऊपर बोल देते, तुम तो जानवर से भी बदतर। लखन श्री रामचंद्र की जय। श्रीमती माता श्री तीजमत बाई, पावन धाम ग्राम उड़ान से माता जी के तरफ ले 51 रुपये सप्रेम में समर्पित, दीदी की तरफ ले 50 रुपये सप्रेम में समर्पित। यथायोग्य सादर बंदे। महतारी मन ल तो बेटी तभो पाँव परे लगथे, बहिनी हे तभो पाँव परे लगथे, अउ दाई हे तभो पाँव परे लगथे। काबर? ये तीनों झन के शब्द में माई शब्द जुड़थे सर। दाई माई, बहिनी माई अउ बेटी माई। दुनिया बोलथे, चलो मैं अपन ढंग से बोलता हूँ। दाई हे तो माई से, ठीक है, का माई हे? तो शीतला माई हे, महामाई हे, बूढ़ी माई हे, अउ मरना के तो फिर काली माई। माई आय तो माई, है ना? माई हे। बहिनी घलो ह अपन संतान के माई हे। कोनो दिन न कोनो दिन हमरो बेटी माई बनी। अब इतना प्यारा शब्द है, या कोई सुंदर शब्द नहीं हो सके। तुमन एती बैठते हो सियान मन हा, एती ना दाई माई, बहिनी माई मन, बेटी माई मन आही, तिमन बैठी, तो जगह खाली करवा दिया जाता है, ठीक है? काबर? महतारी मन में विशेष सुविधा हर जगह, हर क्षेत्र में, हाँ, लागू है। लखन श्री रामचंद्र की जय। तुहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता आवे, मैं सादर दरबार के। आओ पितर देवता आवे, मैं सादर दरबार के। तुहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। तुहरे आवे पोगरी 15 दिन एक पाख कुंवार के। आओ पितर देवता आवे, देवता घर परिवार के। आओ पितर देवता आवे, देवता घर परिवार के। 11 महीना 15 दिन ले देखेंव रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखेंव रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखेंव रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले देखेंव रस्ता निहार के। आओ पितर देवता आवे, देवता घर परिवार के। आओ पितर देवता आवे, देवता घर परिवार के। के तैयारी करके। छोटे बड़े गांव भर के गुरुदेव पूरी तैयारी करत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। लिपाए पोताए चौक पुराए दिया बरत हे। छोटे बड़े गांव भर के गुरुदेव पूरी तैयारी करत हे। छोटे बड़े गांव भर के गुरुदेव पूरी तैयारी करत हे। होवे झन मंझली मंझना आगी अंगना बार के। होवे झन मंझली मंझना आगी अंगना बार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। पूरे आवे पगड़ी पगरा विवेक पाग कुंवार के। पूरे आवे पगड़ी पगरा विवेक पाग कुंवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। भरुआ काठ बसाए पावन भुइयां म टोना डार के। भरुआ काठ बसाए पावन भुइयां म टोना डार के। भरुआ काठ बसाए पावन भुइयां म टोना डार के। भरुआ काठ बसाए पावन भुइयां म टोना डार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। पूरे आवे पगड़ी पगरा विवेक पाग कुंवार के। पूरे आवे पगड़ी पगरा विवेक पाग कुंवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। आवो पितर देवता आवे, नेवता घर परिवार के। सदा विसर्जन होत है, सुनो वेद अनुमान। राम लखन सिया जानकी सदा करो कल्याण। बाजा बाजे गणक भरद्वाज मुनि व्यास। देवता सब आनंद हे, शंभु गयो कैलाश। कौनों के धन धाम है, कौनों के परिवार। तुलसीदास गरीब के सीताराम आधार। तीरथ पावन सकल मिली, हरहु मोर प्राण। रामायण बैकुंठ है, मेरा होत हनुमान। जय श्री सीताराम के, जय लक्ष्मण बलराम। जय कपीस सुग्रीव के, असकर चले हनुमान। आज कथा इतनी भई, सुनियो संत सुजान। जो जन जहाँ से आए हो, तहाँ तहाँ करहु पयान। आज धन्य में धन्य अति, यज्ञ विसर्जन। निज जन जानी राम मोहि, संत समागम दीन। बार बार बर मांगो, अरजि देव श्री राम। पद सरोज पायनी, भजति सदा सतसंग। 11 महीना 15 दिन ले, देखे रस्ता निहार के। 11 महीना 15 दिन ले, देखे रस्ता निहार के। आओ पितर देवता आवे, देवता घर परिवार के। लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। लखन वृंदावन कृष्ण चंद्र की जय हो। बोल भाई सब संतन की जय। अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। बस्ती नगर की जय। ग्राम देवी देवताओं की जय। श्री शीतला महामाया की जय। आज के इस परम आनंद की जय। प्रेम से बोल श्री स्वर्गीय आत्माओं की जय, समस्त पितृगणों की जय। और प्रेम से बोल, प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय, लखन सिया राम चंद्र की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव पार्वती पते नमः।